एक बार कांई वियो, तीन ठगण्या आई गांव में, तो उनारो तो काम थो लोगों ने ठगणा। तो हामी हूँ एक राजा रो राजकुंवर आवतो घोड़ा माथे, उने पकड़ लियो के मारे सवालों रा जवाब देवणा पड़ेला, जो तू रियो बळगो तो मने 500 रुपया देवणा पड़ेला। वे तीनों इण बात में अड़गी। तो राजा रो बेटो सोचियो कि मैं रियो बळूं कोई लेवां। तो तीन ही आप आपरा सवाल पूछा लागी। पहली केवे कि मारे पापा बेरा में तिल वायो जको आकाश तक गियो, आसमान तक उगो। जण वो राजकुंवर केवे कि शायद वायो वे न उगो वे। पहला रा लोग भी बड़ा है था, शायद उगो वे न आकाश तक गियो वे, वो रियो बळ्यो ही कोनी। जण दूजोड़ी के वो तो रियो ही नी बळ्यो। जण वा के मैं पूछूं। दूजोड़ी के मारे पापा खेत में घास वायो, जको इत्तो लंबो वियो के उणूं 13 गांव ढकीजगा। जणे वो कुंवर कहे के शायद वियो वे, पहला जमी में गाड भी थो, ने 13 गांव ढकीजगा वे। हमें तीजोड़ी के तो भी रियो नी बळ्यो। जण के मैं पूछूं, मारे पापा रे इत्तो मोटो बेवलो है तो जको वे जयपुर ऊबा ऊबा जोधपुर वाड़ करता। तो कुंवर के शायद करता वे, पहला रा लोगों में गाड भी थो, तो उनारे बेवला भी मोटा वे। वे सके वाड़ वे जयपुर ऊबा जोधपुर वाड़ करता। तो ही रियो नी बळ्यो। जणे वो कुंवर कहे कि अब मैं थोने पूछूं, जो थे रियो बळगी तो मने 500 रुपया देवणा पड़ेला। जण वो कुंवर कहे कि मने मारा पापा पहली बार परणायो, तो मैं छोटो थो और लुगाई मोटी थी। मैं मोटो वियो जिते वा तो गी परी। पछे मने मारा पापा दूजी बार और परणायो। पछे मैं मोंदो रेवा ढूको, मैं मोंदो रेवा ढूको अने थोड़ा दिन वा तो गी परी। पछे मारा पापा मने तीजी बार परणायो। तो एड़ी जाएगी कोई जको रोज लड़ाई झगड़ा अने बेवता। दोता कसी बेवता जण पछे वा भी मने छोड़न गी परी। मने तीन बार परणायो अन तो भी मैं कंवारो। वे तीन ही रोंडा छोड़न गी परी। वे तीन ही रोंडा आज मने मिली हो। जण वे ठगणिया हती जको रियो बळगी के आगो मारे अठूं, मैं कठूं थारी रोंडो। पछे वो कुंवर के थे रियो बळी नी, लाओ दो मने 500 रुपया।